जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, फिर से मोर नया ब्लॉग में आप सबके स्वागत है। सुबह सुबह ले आज फिर से वीडियो बनावत हूँ। और सूर्य देव अभी मस्त गोल निकलत है, चंदा असन दिखत है। अरे, मोबाइल में नहीं दिखत है, वो दे मोला दिखत, लेकिन मोबाइल में नहीं दिखत है। वो पेड़ ओंधा कर देत है। ये बद्दला बद्दला, ये दे काली ला रहे हों ते रहर ला, तो सुखो है, टांग रहे बाबू ह। एमे सुखोथन सानी मेर, काबर कि नीचे में जगह नहीं है, तेकर सेती। सुबह सुबह कोनो नहीं हमर गली में आत। अभी आन हमन ह माँ सन सेना लेगे बर, माँ ह लेगही, मैं बोहाहूँ। ये दे जोरत हे माँ ह। हमर घर लकड़ी वाले सेना बना है, अभी देखा तुमन ला, स्टाइल वाले। ये देखो कैसन सेना बना है, सीधा सोधरा, मस्त लकड़ी सही। डहान जोरत हे माँ ह, सेना बोहाना है, फिर घर जाबो। अब देखो ये डहान मौसम ला पूरा धुंधरा धुंधरा है। ये हमर गाँव टावर, ये हमर गाँव, सूर्य देव, वो हरे ममा घर घर। अब एती है सत्ती दाई, वो पीपर हे ते हरे। मैं हर माँ ला सेना ल बोहात रहूँ, माँ लेगत हे अभी घर। ये दे, जात हे माँ ह घर। ए डब्बो। बा। का रे? का हो गे? कौआ। का हो गे रे? कौआ दे। कौआ उआ नहीं है, सुबह सुबह कहाँ कौआ ला? ए डब्बो। देखे देखे आदमी मन भू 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 कर। बदल जाथे। देखो अभी चुरत हमर घर। आलू भाटा, अउ ये दे लाखड़ी बीजा। ये बाबू पोला टमाटर। अबे देखा तो कहा टुरी है। कौन है? झाड़ू अपनी अपनी ना। मुंजी में से ये रांधे बाबा, ते है कहाँ? तो कौन बतइस ओकर था? तो मैं ते हाथ में मोबाइल में देखा था कथे। ओकर दाई कहा थे, पिचुरा भात। वो तो मोबाइल में भेजे है कहा। सबके मोबाइल, जतिक मोबाइल चलत ततिक हो जाही। ए डहन बाबू बनात हे साग ला, अउ माँ ओ डहन धनिया मिर्चा पीसी, ओते धनिया ला सोरत हे माँ ह। एती बाबू बनात हे, अउ मैं एकरा बइठे हूँ। अउ ए टुरा चोरा चोरा के हेल खात हे लाखड़ी मन ला। देख, कुचुर कुचुर। अरे। खात हे रे, मस्त भाटा आलू। ये चना। खाना वाना खा के उठ गए, तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।